जांजगीर चांपा ले एक बड़े खबर सामने निकल के आइस हे, जिहां नाबालिग ला शादी के झांसा देके अपहरण और दैहिक शोषण करे वाला आरोपी ला पुलिस गिरफ्तार कर ले गे हे। नमस्कार, जय जोहार, आप मन देखत हो जनसंदेश छत्तीसगढ़ और मैं हूं अजय महंत। जांजगीर चांपा जिला के पामगढ़ थाना क्षेत्र म एक नाबालिग बालिका ला बहला फुसला के भगा के मामला सामने आए हे। जानकारी के अनुसार आरोपी संजय नवरंग, उम्र करीब 22 साल, निवासी बोरसी, थाना पामगढ़, नाबालिग ला शादी के झांसा देके अपन संग भगा ले गे रहिस हे। पीड़िता के परिजन मन थाना पामगढ़ म रिपोर्ट दर्ज करवाइन, जेन पर पुलिस मामला कायम करके जांच शुरू करिस। मामला दर्ज होए के बाद पुलिस लगातार आरोपी के खोजबीन म जुटे रहिस। पुलिस के मुताबिक पूछताछ के दौरान आरोपी अपन जुर्म कबूल करिस और बताइस कि वो नाबालिग ला बहला फुसला के अपन संग म ले गे रहिस, शादी के नाम पर दैहिक शोषण करत रहिस। पामगढ़ पुलिस तत्काल कार्रवाई करत आरोपी ला गिरफ्तार करके न्यायिक रिमांड म भेज दे हे। ए मामला म थाना पामगढ़ पुलिस के टीम के महत्वपूर्ण भूमिका रहिस हे, जेमे थाना प्रभारी सहित कई पुलिसकर्मी शामिल रहिन हे। नाबालिग मन के संग कोई भी प्रकार के अपराध, गंभीर अपराध आए, अइसे मामला म तुरंत पुलिस ला जानकारी देवव। फिलहाल ऐसे छोटे बड़े खबर बर बने रहव संदेश छत्तीसगढ़ के साथ। जय जोहार।